नमस्ते, प्रणाम। अच्छा लागी हमार गीत ज़रूर बताएं मुझे कमेंट करके कैसा लागल है। जब हमने के भोले जी दूल्हा बन के आइल बानी आंगन में, तो वहाँ के सासू माँ देखनी हा तो कैसे नारद जी से कहतनी, आई सुनल जाओ। लोढ़ा से लोला कुचाई नारद काहे कैल गदारी हो। लोढ़ा से लोला कुचाई नारद काहे कैल गदारी हो। कैला गदारी काहे कैला गदारी, कैला गदारी काहे कैला गदारी। लोढ़ा से लोला कुचाई नारद काहे कैला गदारी हो। लोढ़ा से लोला कुचाई नारद काहे कैला गदारी हो। कहला कि भोले के तीन तीन गो भुआना, कहला कि भोले के तीन तीन गो भुआना। बेटी के हमरा फंसा देल नारद बभना। मड़वा में अइले भिखारी नारद काहे कैल गदारी हो। मड़वा में अइले भिखारी नारद काहे कैल गदारी हो। लोढ़ा से लोला कुचाई नारद काहे कैल गदारी हो। बड़े बड़े जटाइन करे रूप बाटे करिया, बड़े जटाइन करे रूप बाटे करिया। कहवा से लैला तू ऐसन बारतिया, लोगवा से भरल बा नगरिया नारद काहे कैल गदारी हो। लोगवा से भरल बा नगरिया नारद काहे कैल गदारी हो। छटिया फाटेला आवेला रोआई, छतिया फाटेला आवेला रोआई। मने करे की मारी माथा फारी नारद काहे कैल गदारी हो। लोढ़ा से लोला कुचाई नारद काहे कैल गदारी हो।